संगवारी मन ला राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, तो स्वागत है फिर से एक नया व्लॉग में। तो संगवारी हो, कैसे हो आप मन, कैसे हो मोर यूट्यूब परिवार, छत्तीसगढ़ के परिवार मन, यूट्यूब फैमिली? तो आशा करत हूँ आप मन मस्त हो, स्वस्थ हो, अच्छा खासा चंगा भला हो। हमू मन ठीक ठाक हन। मौसम के मजा और लेवत मौसम इतना मस्त हो गए है आज। सुबह उठते ही एकदम झड़ी वाला पानी, मतलब बहुत टाइम से गिरत हे। के बजे गिरत होही? पता नहीं जी, के बजे। वो पता नहीं, मतलब ते उठेस, के बजे उठेस? नहीं, 6:30 बजे उठे। 6:30 बजे उठिस हे, तब पानी गिरत रहिस हे। एकदम ज्यादा वाला गिरत हे। एकदम ज्यादा वाला गिरत हे ओतका टाइम। अब अभी भी गिरतेच हे, एकदम झड़ी वाला लगत। आज दिन भर झड़ी करने वाला लगत संगवारी हो। बहुत जबरदस्त मौसम है आज के। साल के पहला झड़ी। साल के समझ जा, अभी पता नहीं पहला झड़ी। हमन मन तो पहला झड़ी में थी बस। हाँ, ये तरफ पहला झड़ी, लेकिन अभी कल पूरा दिन भर तो गिरन दे, तब तो पहला झड़ी कहलाई ना। लेकिन देख के लगा ना। अब संगवारी हो, सब्जी बनत हवय सुबह सुबह, काबर की ये बनाथे सोयाबीन के बड़ी, आलू बड़ी। अउ संगवारी हो, बने रहो ब्लॉग में। आइसक्रीम बस, आइसक्रीम। ये तरफ माँ खड़े हवे, वो मौसम के आनंद लेवत हे। तो फिर फोटो खींचत की के करके तो साड़ी मन ला देखत हवे ना। बने दिखत हस वो, अच्छा। बाद में सीखते हैं धीरे धीरे तब। मसाला भुंजाने वाला है संगवारी हो। लाइन गोल हवे, आज मसाला कैसे भुने करे हस? घिसे हूँ। पूरा घिस घिस के करे टमाटर प्याज ला। मेहनत करके। हमार तो इतना संगवारी हो पानी उनी गिरी, थोड़ा सा मौसम सही, मतलब लाइन गोल। ये इमरजेंसी लाइट है ना, तो काम आ जाथे भैया इमरजेंसी लाइट में। सुबह से बंद है, मतलब सुबह से। 6:15 बजे बंद कर दे। 6:15 बजे सुबह से बंद है, और इमरजेंसी लाइट रहिथे, बन जाथे तो किचन में फिर दिक्कत हो जाथे सिर्फ खाना बनाए बर। संगवारी हो, जो सोयाबीन के बड़ी आथे ना, बड़ी जो खुल्ला वाला जो मिलथे ना, ओकर ना स्वाद बहुत अलग रहिथे। और जो पैकेट में आथे ना, न्यूट्रेला, सफोला, पैकेट वाला, एकर स्वाद एकदम मस्त रहिथे। अगर कोन नहीं जानत हो ना, तो ट्राई करके देखो एक बार, स्वाद में ना बहुत ज्यादा चेंज रहिथे। हमन बरी खाना बंद कर दे रहे ना, हमन बीच में बरी खाना बंद कर देने वाला, काबर के ना अजीब स्वाद, एकदम अजीब टाइप के खुल्ला वाले के। और जब से ये पैकेट वाला खात हन ना, तो खात हन बीच बीच में, काबर कि पैकेट वाला के ना स्वाद अच्छा है। आज दूध आही कि नहीं? नहीं आही तबो कोई दिक्कत नहीं, कल के बचेच हवे, है ना? आही तबो देखते हो। आही, आही, ओकर मन के रोजी रोटी बेचारा मन ला दिही तभे तो हन। एक दिन के नुकसान हो गया, उतना सारा दूध ला का के खाना। पानी बढ़ गए हे एकदम फुल, देख सकत हो। आज तो पानी छोड़े ना, आज मंदिर में दिया जलाए बर कैसे करबो यार, नहाब कतना टाइम नहाबो समझ में नहीं आते। ये तरफ सानत आटा, माँ आज इतना असकटावत ना, लाइन गोल है। भागवत सुबह सुबह सुने के आदत हवय एला, और लाइन गोल है तो कंजटावत हवय यार। संगवारी हो, अब बनाए के तैयारी है रोटी। मैं का साथ बनात हूँ, लोई हेल्प करत हूँ। ऐसे, ऐसे, ऐसे। ये पानी गिरी हो, दिन भर लाइट बंद रही, बोल लगे डाल ना। हाँ। लाइट भी दे कर। अरे गरजत तक हो, तेकरा बंद कर दे लगथे। कहीं गरजत संगवारी हो, एकदम ना बम फूटथे नहीं, तइसने फूटत हवय, दो तीन बार हो गए। ये रोटी चला दिए तो वीडियो बना के चक्कर में बच गए, बच के नहीं चले। संगवारी हो, तो किचन के काम फाइनली खत्म, बन गए रोटी, सब्जी, दूध गरम, और का है, हो गए ना खल्लास लाइट। चलो संगवारी हो, बने रहो मौसम के साथ आप मन भी। हमर घर के सियान नहा डरे हे, हमन जवान जवान मन पिछवा गे हन। माँ पानी अभी तक छोड़े नहीं है संगवारी हो, अभी तक पानी गिरतेच हे रदारद। संगवारी हो, मैं भीगत हूँ, पानी के मजा लेवत हूँ। पहली बरसात वाले पानी कम हो गया यार, लेकिन हाँ। है ना? मोरो शुरू हो जातिस, ये वाला सीन मस्त है ना, ले शुरू हो गे मया के कहानी, है ना संगवारी हो? मस्त लगत नहीं है, देख कलरफुल छाता। साथ में मौसम के मजा। ये मोबाइल तो, हाँ, मोबाइल। सबो तरफ देख तो कितना हरा दिखत दे वाला है। वीडियो में इतना मस्त हरा हरा दिखत ना। तो संगवारी हो, हमर मन के हो गे नहाना, अब पूजा पाठ भी हो गे मंदिर वगैरह में। अब बचे खाना पीना। अब पानी हो गे एकदम कम, स्लो हो गे हे होए बर, लेकिन लाइट नहीं है। तो संगवारी हो, आज दोपहर में भात नहीं बनाए हन, भात खाए के मन नहीं होवत हे, ना माँ के भी। तो ओकर जगह में आज बनात मौसम अच्छा है, तो कुछ नया खाए मन लगत। हाँ, नया खाए के मन लगत। त माँ लाए रहिसे दे मुर्रा, ओकर बनात हन भेल। इतना सारा भेल बनाबो ये दे। मतलब प्याज, आलू वगैरह कर दे, तो उबला दो हो गे। कितना टेस्टी टेस्टी बना दे। करेंगे मिक्स। तो संगवारी हो, ये तरफ हो चुके हैं भेल रेडी। ये देख सकत हो, ये हरे माँ बर, एला खाबो हमन। देख के है? भूख लगत है। देख के खाए का थोड़ा ये हो जाते ना, बनात देखबे कोई एला बड़ दिन के खाए के मन रहिस। घर वाले, घर में जो भेल बनाथन ना, हम बीच बीच में बनाथन संगवारी हो। संगवारी हो, देख तो ला, अजीब जानवर है ये। जितना भी खाए वाला डालोगे ना, वैसने वाला। देख ना, बोझे ऊपर बोझे जावत, मुंह कतका फूल गे बोझई में। पूरा एक गंजी खावत हे यार। बाप रे। संगवारी हो, दिया बत्ती के टाइम हो गे हे। ये जलावत हे दिया, है? मंदिर के दिया ला। मंदिर के लावत हूँ, चला मैं जलाऊँ, हाथ पैर धोऊँ, ओकर बाद। अधिकांश लोगों की धारणा है कि आयुर्वेदिक इलाज स्लो और संगवारी हो, त मोर हो गे हे पूजा, अउ ये दे मैं अपन पूजा करे अभी संगवारी हो। तो आपो मन बजरंग बली के दर्शन कर लो। जय बजरंग बली। ये तरफ भी दिया वगैरह जल गे हे। अच्छा, तो लाइट बंद रहिथे ना? हाँ। पूरा पानी है, फ्रिज में भर जाथे ना। ऐसे का? पानी भर गे? रखेस। अभी ऐसे डाल। देख के रखबे ना, बहुत कीमती है अभी टमाटर। अभी एक ठो टमाटर कितना कीमती है। संगवारी हो, अभी टमाटर के रेट, बाप रे, आसमान छुअत हवय, 80 रुपये किलो। अब बता, ये तरफ हमर चौक तरफ ना, मतलब दुकान में 80 रुपये किलो चलत हे, और खरोरा में 50 रुपये किलो, और बहुत जगह 80 रुपये किलो हो गे, जहाँ तक 60, 70, 80 ऐसे रेट चलथे। 50 से तो ऊपर हवय रेट अभी टमाटर मन के। भगवान जाने गरीब आदमी मन कैसे करी बेचारा मन, ये समझ में नहीं आए। टमाटर खाना बंद करे लगही हमन ला। हमन के हालत खराब होत हे, ओतका महंगा टमाटर ला कोन लेके खाही? लेवत हन, लेकिन मात कैसे करबे, है ना, थोड़ा थोड़ा एक दो ठो बस डाल डाल के खाए लगही। एक आदत हो गे ना, भले एक ठन डालबे, लेकिन बिना टमाटर के सब्जी मतलब खाए के मन ही नहीं होय। तो सही बात है। हो, मैं पूछे रहे ना, आप मन कहाँ कहाँ से कमेंट करके बताहू करके, त आप मन भरपूर कमेंट करे संगवारी हो। बहुत अच्छा लगिस कि अतना दूर दूर के मन हमन के वीडियो देखथे करके। मुझे यकीन नहीं होत हे कि इतना दूर लंबा दल्लीराज ला, फिर राय वगैरह, और बहुत दूर बलौदा जिला, ए तरफ बालोद जिला, बलौदा जिला, सब बहुत दूर दूर के मन वीडियो देखथा। ओकर लिए आप मन ला तहे दिल से बहुत बहुत धन्यवाद है संगवारी हो। अउ अइसने सपोर्ट करत रहू, अइसने मया दुलार बनाए रखू संगवारी हो। ये हो मेन बात ल भुलात रहे हो, आपे मन के सपोर्ट से ही हमन के 5000 सब्सक्राइबर हो गे संगवारी हो। एकर लिए बहुत बहुत अउ एकदम जोरदार दिल से बहुत धन्यवाद है संगवारी हो। हमर 5000 सब्सक्राइबर कंप्लीट हो चुके हैं। बस आज के व्लॉग इतना ही, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। और लाइक करना, सब्सक्राइब करना और कमेंट करना। ठीक संगवारी हो, लाइक शेयर कमेंट सब्सक्राइब फटाफट। ठीक संगवारी हो, मिलबो नेक्स्ट व्लॉग में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।